मरिबु तू ए मो अनल कुंदरा और चोरंदा ऑफिस मुंबई बांद्रा खाए निरामिष टोटाली आमिष मो धंदा माड़ी खिया कालिया हुआ भालू अरे तंप मुआ कौन कहलु मु तंप मु टेकी सारे अरे बाड़ी खिया कौन कहलु कहले कौन कहलु मु कौन कहलु मु तंप तते खाली मानिया कहि आसे मते मानिया कहि आसेनी कहलु एटा अनैलु बापा मो ना भी अलिभा पंडा मारी भी एमिति विधा गोइठा ए जो निश को बंके ठिया करू ना गोटाई चटकणी रे करबी सीधा तुम गाँ ड्रामा चंडी रोल करथिलु किलो तू कौन दधी पाइटे कंस पाठ करथिलु कि बाड़ी खिया कालिया भुआ भालू सेमती देखा जाउछु रावण भलिया का भलिया रावण कंस भलिया देखा रे रे हिनपति गोपाल नंदन जानि ना कि पराक्रम मोर एति